पूजन विधि के बरसी सामान्य काल के 13वां एतवार जून महीना के 22 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखाल अध्याय 9 वचन संख्या 51 से 62 तक। अपन स्वर्ग जाय के समय पासे पहुंचल से यीशु जेरूसलम जाय के ठीक करलाएं और हाल देवैया मन के अपन से आगे भेजलाएं। उमन चल गेलाएं और उमन यीशु के राहे के जोगाड़ करे लगिन सामरियन मनक गोटे गांव में ढुकलाएं। आदमी मन यीशु के ग्रहण करे से इनकार करलाएं, कारण कि वो जेरूसलम जात रहाएं। उकर चेला मन याकूब और जोहान यीशु इनके कही उठलाएं, ए प्रभु रावरे खोजाब तो हमरे कही देविल कि आकाश से आइग गिरोग और उमन के पढ़ाई देवक। मगर यीशु उलट के उमन के धमका लाएं और उमन दूसरा खोर चल गलाएं। यीशु अपन चेलामन साथे जात रहाएं कि डारे में क्यों ओके कहलाक, रावरे जहाँ कहो जाब मोई राउर पीछे पीछे जाबो। यीशु के जवाब दिलाएं, सियार मनक अपन लाता है और आकाश के चराई मन के खोता है, मगर मनुआ बेटा लगिन मूड गुंजियाए को अपन ठाव नाखे। वो क्यों दूसरा जन के कहलाए, मोर पीछे चाई लाओ। मगर वो जवाब दिला, हे प्रभु पहले मौके मोर आबा के गाढ़े जाए देव। यीशु के कहलाए, मुर्दा मन के अपन मुर्दा मन है गाढ़े दे, मुर्दा मन के अपन मुर्दा मन के गाड़ी दे, तो जाय के ईश्वर के राइज के प्रचार कर। फिर क्यों दूसरा जन कहला, ये प्रभु मोई रावरे के गुड़िया मो, मगर मो के आगे मोर घरैया मन से विदा लेवे देऊ। यीशु के कहलाए, हार के मुठिया धरल पाछे जे उलेट के पौछ बटे देखेल से ईश्वर के राइज के लायक ना लगे। या प्रभु का सुसमाचार है, ख्रीस्त की जाय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कमाय फादर फ्रेडरिक संतमैर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जे मन ईश्वर के राइज में काम करे लगिन बोलाल जहां से मन के कभी कभी अपन काम धंधा, सुख सुविधा, सुरक्षा और परिवार के खून संबंध के हों त्याग करके एक सिरता काम करे का है और बीच डहर में उलेट के देखे ना खे। छोटकर रूप में कहबो होले मुख्य विषय है कि यीशु के चेला बने के दाम और शर्त, दाम और शर्त। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ अनुसार यीशु जेरूसलम जाए के डहार में 3 जन आदमी मन के पालाएं जे मन उकर चेला बने खोजात रहाएं, मगर वो मन के गुड़िया के आगे रकम रकम के बहाना और शर्त मन के सामने रखलाएं। यीशु मन संगे गोठिया बेरा जे जे मन उकर चेला बने खोजन वो मन से का मांग करें से कर बारे सफा सफा बता लाएं। पहला शर्त है कि जे मन हमरे के विरोध करें चाहे हमरे के तिरस्कार करें से मन के माफ करें और बदला ले जे के विचार के छोड़े। दूसरा, असुरक्षा के परिस्थिति के हो सामना करें। तीसरा, ईश्वर के राइज के काम के एकदम जरूरी सोच के बिना बहाना बाजी और उके बेहिसाब समय तक ठेलते रहे के चाल के छोड़े चाहिए। और चौथा, परिवार के रिश्ता के हों ईश्वर के राइज लगिन एक को घड़ी लगिन त्याग करे चाहिए। ये खान सामरी आदमी यीशु के अफंटिन जगह देवे नहीं खोजलाएं और ओकर तिरस्कार करलाएं से खान चेला मान वो मान के सरपाई के आकाश बढ़ से आइग बरसा गिर के वो मन के पढ़ाई दे तक सोचत रहाएं। यीशु उमन के विचार के नाम मंजूर कर लाएं और उमन के धमका लाएं, कारण कि यीशु एक बेसीमा दयालु आबा के बारे बतायक आए रहाएं जे कि बैरी मन ऊपरे हो असीम दया करें। आजकल देखिल कि हमारे देश में बगरा से बगरा धर्म धर्म जैत जैत और भाषा भाषी केर बीच घिन भाव फैलाए केर अनेक ताकत मन बढ़ते आवात है। इसन हालत में यीशु हमरे के जेमन हमार विरोध में आए चाहे हमरे के घिनायन उमन ऊपर बदला नहीं लेजे और ओहो मन के ईश्वर के दया देखाए के शिक्षा देवेन। कितना कठिन है के एको घड़ी एको तनिक लगिन इके केकरो लगिन काइर के देखे परब की। आज कल हमरे देखिल की पत्रिका और टीवी में कंपनी मन के अपन अपन सामान पत्तर के बेचे लगिन उमन के सामान किनले का फायदा है उकर गुणगान करें और वो सामान के कमजोरी चाहे उकर नुकसान के बात के लुकाई देवें। दुनिया के ये धारा के बिल्कुल दुनिया के ये धारा के बिल्कुल उल्टा यीशु आज के सुसमाचार पाठ में जी मन के गुड़ियाए खोजेन चाहे उकर चेला बने खोजेन से मन के का फायदा बैठाई उकर बारे नी गोठियाई के उमन के का चोड़े पड़ी का दुख उठाए पड़ी सेकर बारे आगे से बताएं। वो सफा सफा बताएं कि जे मन तनिक लगिन हो चाहे कुछ ना कुछ अपन सुख सुविधा 100 में 100 गुना सुरक्षा चीज वस्तु घर दुरा और परिवार के रिश्ता त्याग करे नीक हो जाए से मान वो कर चेला बने चाहे ईश्वर के राइज लगिन काम करे लाइक ना लगाए। कारण कि वो मन यीशु के काम यानी मानवा समाज लगिन अपन सेवा देवेक नहीं पारें। अगर हमरे ईश्वर के राइज लगिन काम करे उतना भारी बात है के सोचिल होले उके बाकी सब काम धंधा और परिवार के रिश्ता से हम बाढ़ माने चाहिए। जे मान ये विचार में नी चलेन से मन बहानाबाजी कर के और यीशु के नेवता के तुरंत अस्वीकार कर के समय और दिन ठेले खोजेन। आज के सुसमाचार पाठ अनुसार जे 3 जना आदमी मन ओकर चेला बने के इच्छा प्रकट कर लाए। पहला वाला सोचत रहे कि यीशु के पीछे पीछे जाएक से मौके का फायदा और सुविधा भेटाई, का फायदा और सुविधा भेटाई, का सुरक्षा और गारंटी मिली। यीशु के सफा सफा कहलाए ईश्वर के राज लगिन काम करे बेरा अपन सुख सुविधा सुरक्षा फायदा और डेरा डंडी के आगे से नहीं देखे चाहिए। यीशु के कहलाए सियार मन के राहेक लगिन कम से कम माड़ा है और आकाश के चराई मन के खोता है मगर उके राहेक लगिन वो होना के। यीशु वो आदमी के कहलाए अगर तोय मोर पाछे पाछे आवे खोजिस होले मोर लेखे मूड गुंजियाए को अपन ठावनी पाबे होले राजिया हिसकी। का हमरे गांव कलिसिया और समाज के सेवा काम करे बेरा सब खान मोके का भेटाई, कितना पैसा भेटाई, का खाए पिए भेटाई, का मान सम्मान भेटाई, इके सोचिल की इके एकला सोचिल की। दूसरा आदमी जे यीशु के चेला बने खोजात रहे से अपन फैसला के ओकर आबे आबा के मोरेक तक ठेले खोजात रहे। ये आदमी यीशु के नेवता सुन के कहला कोई हे प्रभु यखान मोई रौरे के पीछे पीछे जाए तो नहीं पारबो, एक बेटा होए के चलते मोर आबा के राहत भैर ओकर सेवा करे मोर कर्तव्य है के से कर से मोई खाली ना खोए खन मोर आबा जेखन सिराई सेखन देखल जाई रौरे के गुड़ियाबों से खन उकर कब्र में एक मुठा मट्टी दे के एक बेटा के आखिरी कर्तव्य काम पूरा कर के पाछे रौरे के गुड़ियाबों बानी की से कर से आगे मोर आबा के मोरेक देव उकर पाछे रौरे के काम लगिन पूरा फ्री हो पूरा पूरा पूरी खाली हो जाबो। ईसान आदमी मान आबा के नहीं मगर कर्तव्य काम और जिम्मेदारी के तोईप देवेन चाहे मट्टी में मिलाई देवेन, आबा के मट्टी नहीं देवेन, कर्तव्य काम और जिम्मेदारी के मट्टी देवेन। सेकर से यीशु कहलाए मुर्दा मन के अपन मुर्दा मन के गाड़े देवा माने जे मन ईसन करेन से मन आत्मिक तौर से मुर्दा है काई वो मन जियत। एकदम जीते रहता है, बोले जियत आदमी मन लगिन फिक्र करता है। ईसन आदमी मन के यीशु कहेन कि एखान मोर लगिन तोर दरकार है, एखान दरकार है, तोर आबा के नुकसान वाल पाचे नहीं, मौके तोर एखान दरकार है। तो मुर्दा है किसकी जीते आहिस, जीते आहिस बोले जियत मन लगिन सोच फिक्र कर। एखान ये आदमी वो आदमी मन लेके है जे मान एकदम गरम गरम मामला बेरा तुरंत वो काम करे के कदम नहीं उठाई के पाछे देखल जाई कही के दिन ठेलते रहें, चाहे कोनो नहीं कही के चुपचाप रहें। वो मान आदमी मान उसन आदमी मान जे खान वो मान के आबा सत्य में नुकसान होवी से खान यीशु के काम नहीं करे लगिन और नया नया बहाना पाबाई। पाछे उमन काहे पारेन कि मोर आबा नुकसान होला और एखन मोर घरे मोय एकले आहो से कर से समाज सेवा करे नहीं परबो, जाए नहीं परबो, मोके माफ करबा। का हमरे ईश्वर के राइज के काम लगिन यानी कोनो सामूहिक काम लगिन जब नेवता भेटायल तब तुरंत वो काम करे लगिन फैसला नहीं करके बहाना मार के पार होविल की चाहे एखन के काम के एखन नहीं कर के पाछे देखा चाहे देखल जाई, हिंदी में देखा जाएगा कही के पार कर देविल की, चाहे हल्का मन से विचार करके पाछे जब समय आवेल तब जाने हवा बाहेल ताने झोकिल की, जाने हवा बाहेल ताने झोकिल की। तीसरा आदमी जे यीशु के चेला बने खोजत रहे उके गुड़िया के फैसला करे के आगे अपन परिवार के आदमी मन से विदा ले जे खोजत रहे। इकर माने इकर मतलब ये ना लगे कि परिवार के आदमी मन से विदा नहीं ले जे चाहिए, जय सुहानी का चाहिए, मागर परिवार के दुलार प्यार खून के रिश्ता घर के काम के सब कन आगे रख के एक को घड़ी परिवार छोड़ के कोनो सेवा काम नी करे के बहाना नी मारे चाहिए। जब हमरे यीशु के धारा में चले और ईश्वर के राइज लगन काम करे पक्का मतलब बांधिल तब संग साथी और अपन घर के आदमी मन के दबाव के सामना करे पड़ेल हो एक पड़ेल। अपन है घर का आदमी मन और जैत गुतिया मन हमरे के पसंद नहीं करवाए, घर के काम छोड़ के ना जाबे कहवाए। दूसरा किस्म के समाज सेवा के तनिक देखा यानी बुराई के विरोध करे बेरा हो उसने है होवेल नमूना लगिन जाओ हमरे हिसाब से ज्यादा निशापान ढुकुडारा घुसखोरी इत्यादि में भागीदार नहीं हो आप होले संग साथी मान हमार काम जगह के आदमी मान और अपन है घर का आदमी मान हमरे के तुच्छ करें तिरस्कार करे पड़ें। तो आई बगरा साधु संत बन गेले स्वभे मन तो उसने करें तो आई का लगिन नहीं करिस काहे पारें का हमरे यीशु के प्यार लगिन उमन के हंसी मजाक और निंदा गिल्ला के सामना करे तैयार आही की, चाहे उमन के दबाव में पड़ के जे लेके करें से लेके कारिल की। ईश्वर के राज लगिन काम करके इतना जरूरी बात है कि बाकी सब काम धंधा और परिवार के रिश्ता से हो वो बाढ़ है के और ये काम लगिन तुरंत कदम नहीं उठाई के बहानाबाजी करे और दिन ठेलते रहे उचित ना लगे। ईश्वर के राज लगिन पहला ठाव देवे चाहिए। यीशु कहा था सुना थी कि हमारे बीच में अनेक जन नया नया शादी होवन खान चाहे कोनो अगुवाई काम लगे नया नया चुनाल जाए जैसन के प्रचार नया पंच नया महिला संघ के प्रधानिन इत्यादि नया नया चुनाल जाए कर बहुत जोश से शुरू शुरू में काम करें, मगर जैसन जैसन समय बीत जाए और नया पन भग जाए काम और आदमी मान हो पूर्ण हो जाए जैसन की शादी ब्याह में आदमी मान पूर्ण हो जाए तैसन तैसन वो मान के जोश घट जाए। सोच लेवाब और विचार करब का हमरे मान आज के सुसमाचार पाठ में जे लेके यीशु कहलाए हार के मुठिया धरल पच उलेट के पहुंच बटे देखिल की जे कान दुख विपरीत आवेल हमार आसरा पूरा नहीं होवेल और हमार बीज आदमी मान के कमजोरी बगरा से बगरा गोटे कई के गोटे दिसेक शुरू करेल तब हमार शुरू के बेस मतलब के ढील देविल की। अगर हमार दशा ये लेके होइए होले हमार शुरू के मतलब के घुराएक लगिन का उपाय करा थी, तनिक सोचा प्रभु के सामने। हमार बीच में जीवन पुरना खराब आदत के बहुत कोशिश करके, बहुत त्याग तपस्या करके छोड़ी, जैसन कि निशाबाजी, व्यभिचार, झगड़ा झट्टी, चोरी चपाटी, गपशप करके आदत से मान के फिर से वहे धंधा बटे घुरे के परीक्षा होते रहेल। इसन हालत में हाँ यीशु कहन तो एक बेर हार के मुठिया के धैरिस होले कान पीछे ना देख, पूर्ण जिंदगी बटे ना घुरबे, तो मैं तो के साथ देवा थो, मैं तोर संगे आहो, ना डराबे। का हमरे आइज फिर से पूरा दिल से यीशु के पीछे जाए और ओकर डाहर में हिटेक ले तैयार आही की बिनती। हे प्रभु यीशु, मैं वो मौका मन लगिन पछतात हूँ जब मैं समाज सेवा करे, सामूहिक काम करे लगिन समय त्याग करे, चाहे घर के काम के एको घड़ी छोड़े इच्छा नहीं कर लो, भलाई काम लगिन रकम रकम के बहाना बाजी कर लो, समय ठेलते गेलो, मौके कृपा और सावंग शक्ति देव की रावरे के विश्वस्त चेला बने केर शर्त मान के कुछ ना कुछ पूरा करे पारबो। आमेन। शर्त मान के पालन करे पारबो। आमेन।